कोभिड-19 संक्रमण पनिया लागि सोनिगले वंगु बिहिबार निसे लागु जुगुयाना वैगु ज्येष्ठ 13 गते चानसे चिन्ता इतके लागि निषेधाज्ञा तसा यागुदु सोनिगया सुंगु जिल्ला मु जिल्ला अधिकारी लिसया मुज्या उगु कोचना कागु ख थुक्सी निषेधाज्ञा मदेका मगागु नसा जोलो न्यागु निति सुतस्या चिता इतक पस चाके बिगुदु वास पस सदाथे निसिच्याके फै मनुतेगु मोमो जुगु फुक जाखे पंगुदु मनुते त मजिमगागु जोलो न्यागु बाहेक मेकथ प्या मजि त इनाप्न यागुदु सार्वजनिक लिसे निजी सवारी जोलो वैगु ज्येष्ठ 13 गते चानसे चिन्ता इतकै नीति दिका बिगुदु थथे होटल वा पार्टी प्यालेस जुइगु इहिपा व्रत बन्द वा मेकथ भे याकिगुन बन्द यागुदु थोझोले आवली लागु जुइगु याना मजिमगागु सेवा बिगु ज्याकु बाहेक मेगु ज्याकु त बन्द यागुदु मजिमगागु सेवा बिगु जाको थिन मो जक जाका मिते मागु धागु दु।